जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 5वो महीना, 2024 साल। होमनाथ राठोड, ढोलकी मास्टर, उनुरे घर सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम, मेघा नायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। आज हमारो तीर्थधामेन जाताणीन होमनाथ राठोड, संताची संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथ. अशे तराती संगत कीदो करताणी संतेर संगत कीदो। महाराज भाविक संतेर संत महात्मिक हमारो हरिभक्त पारायण, हमारो गुरुहरि उमासिंग महाराज, हरिभक्त पारायण गोमासाद मोतीराम महाराज, हरिभक्त पारायण हमारो आणि वडगावकर सुभाष महाराज, हरिभक्त पारायण हमारो भद्री महाराज, असे भाविक ज्ञानी छ। अन म काई जर कियो, वोंदेर कनेती लेनच केवाळो छु। वोंदूर कनेती लेताणीनच म केवाळो छु। मार कन स्वतः तयार वेवाळ काई छेनी। वा, वा। पछ असे हमारे मेघा नाईक तांडेर सुंदर भाविक भक्त, हमारे नाईक कारभारी आणि सरपंच, उपसरपंच आणि पुढारी ज्ञानी हमारी बाई भियावना, वंदुर पगेर माई मारो मस्तक, पेलो मस्तक हमारे वस्ती वाळेरे पगेर माई, दुसरो मस्तक आणि हमारे आमेले हरिभक्त पारायण लोकुरे पगेर माई। अन जसो मन भगवान बुद्धि दिया, वसो तमने कळान बतायूं। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोला पुंडलिक उद्धार विठ्ठल श्री ज्ञानदेव। हाँ, धन्यवाद। हमारो एच सुंदर घरेरो हमारो असे तराती हमारो आणि होमनाथ ओरो भिया मोटो देवीदास भक्तिरे पायन लागो। आणि ई देशो देशेर माई हमारे आरवी नायकेरे टीव्हीरे माई आणि ढोलकेर माई लागो। हाँ, हमारो देवीदास महाराज भक्ति लार लागो, हमारो होमनाथ महाराज जो ढोलकेरे लार लागो, देशो देशेर माई, टुपेरे माई, आणि वरो मूर्त दिखतो हुयो छ। आज असे सुंदर नगरीरे माई, पछ असे संत वारकरी लाथाणीन हमार भाविक भक्त के दिने फक्त जर पाप बळतो विय, पण येच भगवानेरे शब्देती पापेन बाळे करता ईज शब्द छ। जसो आज ये सुंदर नगरीर माई भगवानेरो जर गजेर चालरो छ आणि स्वर्गेर ऊपर सुख वेवाळो छ। आपण कोटी रुपया खर्च करताणी जर नाच नूच करिया, ओर माई भगवानेन सुख वेवाळो छेनी। छेनी। फक्त 2 रुपयार ऊद घालताणीन आणि ये भाविक भक्तेरो जर भगवानेरो शब्देन जर जागरण करते विया, वो स्वर्गे पर सुख, स्वर्गे पर सुख जायेवाळो। बोलूं भजन जगदंबारो। मारे गुरु सेवालालेरो। जगदंबारो। गोरमाटीन ज्ञान शिकाई। हरा घडी ओरो गीत गाए रो। बोलो भजन श्री माया रो। बोलू भजन जगदंबारो। सतगुरु सेवा लालेरो, सतगुरु सेवा लालेरो। ए याडी, श्री संत शिरोमणि हमारे सेवादास महाराजेन जर जन्मेन न लाथी, हमनेन ई वाजा वजायेन कोनी कळे। धन्यवाद। हमारो तुकाराम राठोड ओरे सामेती 51 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। असो हमारो कार्य घडायवाळो आणि होमनाथ आणि एक पुष्माळ आणि शेल्ला टोपीरो सन्मान किदो, 101 रुपयार देणगी दान किदो। पछ असो दान म्हणजे काई छ? दानेती काई वेवाळो छेनी, पण दान असो छ। घणो मोटो छ। हा, एक दान, वस्त्र दान, आणि कन्यादान, आणि अन्नदान, असे काईक दानेरे माही मनख्यान काईतरी पाप बाळेर दान छ, पापच बाळेर। पाप बाळेर। हा, धन्यवाद। हमारो ये जो सुंदर नगरीरो मारुती जाधव, ओरे सामेती 101 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हमारो ये जो सुंदर नगरीरो हमारो भेनोई हरी जाधव, ओरे सामेती 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद, आशीर्वाद। शिवा शक्ती निर्माण ओरे कने तीरा। शिव शक्ती सेना निर्माण ओरे कने तीरा। शिव शक्ती सेना निर्माण ओरे कने तीरा। शिव आणि शक्ती, शिव आणि शक्ती सेन निर्माण ओरेज कनेती, ओरेज कनेती। 18 पगडीची निराबिया जात। ए हो, चला। फेरो चला मायक जावत। हा, हा, हो। देखू होते ती। शिव शक्ती सेरो जलमा। शिव शक्ती सेरो जन्म ओरे कनेती, सेरो जन्म ओरे कनेती। धन्यवाद। हमारो सुंदर नगरीरो आणि किशन जाधव ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद। हा, ओरोज पुत्र रमेश राठोड को। हा, हमारो ये सुंदर नगरीरो रमेश राठोड ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हमारो सुंदर नगरीरो नाईक साहब भुरा नाईक ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। करतानी शिव शक्ती सेन निर्माण तारे कनेती। फक्त एकच शिव बाप छ आणि शक्ती सेर याडी छ। ए बेटी जको से हमारी याडी छ आणि शिवे कनेती आणि शक्ती कनेती सेर निर्माण हियो छ आणि तम हम जर निर्माण वेरे विया, आपण ये रक्त बीजे माहिती वर वेगे, पण की शिव शक्ती से निर्माण ज। ये याडीरे कना पेटी छ आणि तयार करेर एक मूर्ती घडेरे हो, एक घडिया छ, करतानी तमने हमने वाना वानार घडन ज मेले छ। कतरी की ऊंची तारी, कतरी की चोडी रे। आहो। भिया कतरी की ऊंची तारी, कतरी की कतरी की ऊंची तारी, कतरी की चोडी रे। हा। कुणस जलम दिनी तोन याडी, कुणस जलम दिनी? याडी। धन्यवाद। हमारे ए सुंदर नगरीर आणि उपसरपंच हमारो हटीसिंग जाधव आणि हमारो चार पंचायतीरो MPTC साहेब हमारो नाईक किशन, ओरे सामेती सुद्धा 100-100 रुपयार देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। हमारो नामदेव जुनो भजनकारी, ओरे सामेती सुद्धा आणि 51 रुपयार देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। पछी एक करता युगेरे माई, करता युगेरे माई एक मनक्यार आवशी, हा। आणि लक्ष वर्षेर लक्ष, हा, लक्ष वर्षेर लक्ष वर्षेर। पण ऊंची, हा। 28 हात ऊंची। वा रे, वा रे, वा। 28 हात ऊंची, हा। आणि 1 लक्ष वर्षेर आवशी। हा। पछ ओरे माई, ओन जन्म देवाळी याडी कशेक विये, कशेक ज? वेणो। 17,28,000। ए हो। युवकेरो प्रमाण याद। आहा। ए समाजेमा सताताणी केरी पुराण रे। या कतरी की ऊंची तारी, कतरी की चोडी रे। 17,28,000। कर तारो देखो परमाण। ए पोथी पुराणेमा ओना देख। कतरी की ऊंची करी, कतरी की चोडी रे। हमारे ज्ञानी, हमारो गुरु हरि। हा। हमारे एवढी मोतीराम महाराज, सुभाष महाराज, उमासिंग महाराज के मेले जको वात छ, हा। मार कन काई छेनी। हा। जर वंदू कनेती म रांगवी को यूट्यूबेर माई, हा। वंदूर कनेतीच लेन म देवाळो। हा। पछ करता युग लागो, लागो, 17 लक्ष, हा। 28,000 वर्ष। आवशी रका? आवशी। अरे वा रे वा। पछ ओरे माई जो मनख्यारी ऊंची, हा। 28 हात ऊंची, 28 ज। हो जी। अन ओर आवशी, हा। लक्ष वर्षेर। हा। पण वदन पाप कतरा र? कतरा र रे बापू? 2.5 इसवे पाप, हा। आणि 18 इसवे पुण्य, 18 इसवे पुण्य। वो युगेरे माई, हा। राजा रावण जन्म लिदो विये। हा वा। पछ 18 इसवे धर्म जादा का? हा वा। काई आज 1.5 इसवे धर्म म छ। हा रे। ई जादा का ऊ जादा? देख रे बापू। पछ वोन आपण जो कोण पापी केरेचा, हा। आणि आपण धर्मी केरेचा। कतरी की ऊंची तारी, कतरी की चोडी रे, कुणाची याडी रो माझे रे। या कतरी की ऊंची तारी, कतरी की चोडी रे, कुणाची याडी रे माझे रे। ए, दुपारेरो लागो छाई। आहा। तारो वेगो समझाळो। आहा। ओरे माई केनी कोनी गळो। आहा। भिया। हा। पछ करता संपगो आणि लागो तीर्थारो लंबर। हा। करता, हा, संपगो, लागो तीर्थारो लंबर। अरे बापू। पछ ओरे माई, हा, 12 लक्ष, हा, आणि 96,000, हा, वर्षेर आवशीरो लंबर लागो। लागो, लागो, अरे वा रे। पछ एवढी, हा, मानव मृत्यूरो, हा, आवशी कतरी वेती? कतरी वेती रे बापू? लक्ष वर्षेर। हा वा। लक्ष वर्षे माहिती एक सुन्ना वचकळगो। हा। एक सुन्ना वचकळगो। वचकळ डगरगो जना। आणि 10,000 वर्षेर आवशी, 10,000 रज। अहे। 10,000 वर्षेर आवशी आवगी। हा। जना मनक्या 28 हात वेतो जको कतरा होटो डिग्री आयो? कतरा डिग्री आयो रे बापू? आणि 14 हात, 14 हातेर। अहे। 14 हात ऊंची रेगी। हा। 14 हात ऊंची रेगी आणि एक सुन्ना निकळगो, 14 हात ऊंची रेगी। हा। पछ ओरे माई आणि पुन्हा, हा, आणि पाप कतरा रेगो? कतरा रेगो रे बापू? पछ एवढी 10 विश्वे पुन्हा, हा, आणि 10 विश्वे पाप सरी समाने नज। आहे गो। सरी समाने न। आहे गो। कतरी की ऊंची तारी। कतरी की जोडी रे। ए कतरी की ऊंची तारी। कतरी की जोडी रे। आहो। देख रे भिया, 28 हात लांबेन याडी जन्म दिनी छ। दिनी, दिनी। 14 हात लांबेन याडी जन्म दिनी छ। दिनी रे, ऊज। पण ये कलियुगेरे माई। हा। कलियुगेरे माई। हाव रे बापू। अब असो लंबर लागो छ। हा। पछ आणि मीना दी मीना, मीना जर वेते वे उंदाडेती, लंबर चालू छ। छ रे बापू, कतो चालू छ। कतो शरम। वो याडी कुणसे दवाखानेन गी? हा। छ, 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 वो, छ, कुछ। कोनी, कोनी। पण मा का, वो ओशेन जन्म दिनी छ नी, ये याडी एवढी दवाखाने सामू का जावच? हाव रे बापू। ये याडी एवढी दवाखाने सामू का जावच? हा। म्हणजे कत चुकरी छ? कत चुकरी छ? कतरी की ऊंची तारी। कतरी की जोडी रे, कुणाची मला येरा। भिया कतरी की ऊंची तारी। कतरी की जोडी रे, कुणाची मला येरा। दुपारेरो लागो छ लंबर। ए ओ, आ, हा, हा। परमाण केदु छु विधेरा। हा, हा, बोला, बोला। समजाना कुठू सेरो मातो माझा ज्ञानी रे। भिया कतरी की ऊंची तारी, कतरी की। जना एवढी दुफार लागो छ। हा। दुफारेरे माई। दुपारेरो सामाळो विचार। ए हो। 7 हात मनक्या ऊंची रे। बोला, बोला, बोला। ए असो काई करना को घडे लाग कुडी रे। या कतरी की ऊंची तारी, कतरी की। आहो, कुकु पाप घडरो छ। हा। कुकु पाप घडरो छ। अरे। आणि जुंजु कुडी होटो घटती आरी छ, घटती छ। धन्यवाद। हमारे सुंदर नगरी, हमार माता माऊली, हमार बाई, आज सारी नगरीन आणि हमारे चार पंचायतीन, हमारे दुधेर नाई रकाड मेली जको हमार जमणाबाई, ओरे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। हमारो आज सुंदर नगरीरे माई हमारो आरवी नायक, रामजी नायक आणि पवार आणि रहिवासी मुनघेपल्ली घम्या नाईक टांडा, आज हमारे शब्देना लेजान जर देशो देश छोडतो विय, आणि वोर आशीर्वाद आणि वोरे ऊपर हमारे आई भायार आशीर्वाद, आई भायार आशीर्वाद। धन्यवाद। हमारो पंढरी जाधव, वोरे सामेती 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हमारो एज सुंदर नगरीरो प्रहलाद राठोड, वोरे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। पच दुफारेरो लागो लंबर, जो जो कली आणि पाप 15 इसवे वेगो छ। वेगो, वेगो, बडगो। आणि पुण्य 5 इसवे वेगो छ। हा। जेरे सारू आणि 14 हात उचीर कुंडी, हा, हमारे सात हाते पर आन हुबरेगी, सात हाते पर हुबरेगी। जसो हमारे दुफार युगेरो प्रमाण असो लागो की, हा, वर आवशी जस अशी आई, 8,64,000 वर्षेर, 64,000ेर वर्षेर। जना मन लागच गम्मत। हा। पच जना एर माईती काई जर लक्ष आवशी जर घटाते विये, हाव रे बापू। घटाते आये विये, हा। हमार सुभाष महाराजे सरीकन मोतीराम महाराजे सरीकन वी काई कर कुचुम। हा। का? लक्ष म्हणजे 4,32,000च काढते आयेच वोर माईती। हा। आणि एवढी पापेन बढाते गेच अन धर्मेन घटाते गेच। असेच माऊली वी काई करू कुचू का? हर युगे माईती, करता माईती बी 4,32,000 वर्षच काटेच। तिरता माईती 4,32,000 वर्षच काटेच। हा। दुपारे माईती 4,32,000च काटेच। हाव रे बापू। अन पाप एवढी कतरा कमी वेतो, ओतरा एवढी बडा नाकेच, बडाज नाकेच। हा, धन्यवाद। हमारो एज सुंदर नगरीरो विठ्ठल राठोड, ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हमारो सुंदर नगरीरो भीमसिंग यादव, ओरे सामेती आणि 21 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद, आशीर्वाद। धन केणो बापू सेवाळेना। इथो मूर्ती घडे जवाळेना। धन केणो मारे। ए, असे युगेती घडाई कुडी। बोला। बाई भियारो लगायो जोडी। करताणी वेगी उत्पन्न। धन केणो मारे सेवालालेने। मूर्ती घडाये वाळे। पच ई जो अस कुडीन जर घटाताणी घटाताणी लायो, हा। लाये जेरे बाद, हा। आज ये जो उत्पन्न करताणी दुनिया बताये विये, हमारे धर्मगुरु सेवालाल आशीर्वाद। जना दुफार योगेर, हा। म भजन एक बोल रो छूं, तम कडवो एक ले रे छो, अब काई। हा। जना दुफार योगेरे माई, हा। दुफार योगेरे माई मनख्यार आवशी। हा। पछ एवढी आणि 8,64,000 वर्ष। हा। 8,64,000 वर्षेर आवशी आवगी। आवगी। पण ओरे माई वजी गम्मत कसो वेगो? कसो वेगो? ओरे माईती एक सुन्ना काढन फेक दिने वजी बी। हा। वजी एक सुन्ना काढ दे नाके, हा। जना मनक्यार आवशी कतरी रेगी? कतरी रेगी? 1000 वर्षेर, 1000। 1000 वर्षेर आवशी रेगी। हा। 1000 वर्षेर आवशी रेगी। पछ जना पाप पुरो बडगो, हा। आणि धर्म घडगो, धर्म घटेगो। कलियुगेरो लंबर लागो, हा। आणि 4,32,000 रे ओ। ये मनख्यार अव मावशी लाई। हा। आणि येर माईती हजारे मा तीन शून्य माईती वजी एक शून्य हाकोडनच फेक दिनो। पछ आपणे कलियुगेरे माई। हा। पाप आणि पुण्य कतरा छ? कतरा छ रे बाप? 18.5 इसवे। हा। पाप भरो छ। अरे वा। आणि 1.5 इसवे पुण्य छ। हा। पछ बाई हमारी आणि कपडान शिड छ, कपडान। हा। कपडान शिड छ। शिड छ। आणि सुई रच। सुई रच। सुईर नाक्या माईन दोरा घालच। अरे बाबा। पछ वो सुईरो जर अवडी भला लांब सुई रच, लार वेज नानक्यासो रच। अरे बाबा। पछ वो सुईर वेजे एवढा धर्म छ। हा। सुईर वेजेर एवढा धर्म छ। वा। आणि सुवे एवढा पाप छ। हा। 18.5 इसवे पाप आणि 1.5 इसवे पुण्य। ओरे ऊपर जर ही धरती थमरी विय, काहीतरी हनु कार्य घडाणू ज लागो। हमारे इस्नाबाई आडे ये सुंदर नगरीर, ओरे सामेती सुद्धा, हा, सुंदर नगरीर इस्नाबाईन हमारे भजनेर माई 121 रुपया देणगी दिनी। धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद अशी रज। काय मागू रे हरी तारे कनेती, काय मागू रे हरी तारे कनेती। ए तोडा दानेरी जिंदगोणी। ए काय मागू रे ज्ञानी तारे कने। ए तोडा दानेरी जिंदगोणी। काय मागू रे ज्ञानी तारे कने। तोडा दानेरी जिंदगोणी। ए घर छेनी, दार छेनी। अमर मारो काया नी रे। ए तोडा दानेरी जिंदगोणी। काय मागू रे हरी तारे। ए तोडा दानेरी जिंदगोणी। ए बेटा बी छेनी, बेटी बी छेनी। छेनी बंगला न माडी नी रे। ए तोडा दानेरी जिंदगोणी। नाशिवंत ध्येये येणार सकळ, आविषय खातो काळ येती सावधान। पछ धन छेनी, दिरवे छेनी, सोनो छेनी, चांदोई छेनी, बेटा छेनी, बेटी छेनी, बोडी छेनी, बंगला छेनी, माडी छेनी, आपणो काई छेनी, पण मारो मारो करतानी ये नाशिवंत जीवेन नाश करले रेचा, नाशज। पण ना नाश करले रेचा, पण नाश करे सारू परमेश्वर आस लगा मेलोच, आसज। लगा मेलो। धन्यवाद। हमारे आते लगा हमारो शब्द आयो, आतेती हमारो आरवी नायक आताणीन भजन करणो करताणी केर छ, काई मांगू रे हरी तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगाणी, थोडा दनेरी जिंदगाणी। तार कनेती काई चायनी, हमनेन काईच चायनी। दन दिरवे खूब काई दे मेलोची, पण फक्त हमार तार मुरत हमारे आखीर माई। आखीर माई रकाड, आखीर माई ज। रकाड। हमारे छातीर माई रकाड, छातीर माई ज। रकाड। हमारे शरीरेम वस, शरीरेम ज। वस। हमार शरीरेर माई वसायर कसे सारू तोन? हा। म्हणजे 18.5 इसवे जो ई पाप छ, ये पापेन बाळे सारू, पापेनच बाळे। बाळे। हा, धन्यवाद। बळच, ये अशी जागेर ऊपर बाळणो लागच, जना बळच। पछ धन्यवाद। हमारो आरवी नायक आताणीन आत भजन करणो, आते लगा हमारे शब्द आये, हमारो काईतरी चुकी वेगी वेय, हमारे हरिभक्त पारायण लोकुर, हमारे ये सुंदर नगरीरे, हमारे मेघनाथेर टांडेवाळेरे, सेर पगेर माई मारो मस्तक मेलताणी आत मारे भजनेन ईसुमाराम। करे। आदिशक्ति जगदंबा देवी की जय। गुरु सेवालाल महाराज की। बोलो रे भाई सब संतन।